सब्सक्राइब करें जोधपुर भजनमाला चैनल को और घंटी का बटन भी दबा दें नए राजस्थानी भजन वीडियो सबसे पहले देखने के लिए। सेन भगत की कथा बहुत अच्छी कथा है, ध्यान लगा के सुनना आप सभी भाई। हाथ जोड़ वंदन करूं, धरूं चरण में शीश। ज्ञान भगति मोय दीजिए, कृपा सिंधु जगदीश। नाम तुम्हारा हे प्रभु, सब मंगलन को मूल। ज्ञान नैन तासूं खुले, मिटे सकल भवसूल। चित शुद्ध कर दीजिए, प्राणी चंचलता मिट जाय। प्रभु अपने निज रूप में लीजो मोय बसाय। गजानंद आनंद करो, दो सुमति में सीर। दुश्मन ने सजन करो, निवत जिमाहूँ खीर। गजानंद जी की वंदना सबको पहले। हे सुमरूं प्रथम निज देव सुंडाला, दूर करो नी मम सकल कलेसा। हे देवता रे दानव मानव सुमरे, ऋषि रे मुनि देवा भजत हमेशा। सुमरूं प्रथम निज तुमको गणेशा, दूर करो नी मम सकल कलेसा। हे माता तुम्हारी मैया गवर जा, पिता रे तुम्हारा पारब्रह्म बेसा। हे सुमरूं प्रथम निज तुमको गणेशा, दूर करो नी मम सकल कलेसा। हे क्या गुण गाई सकूं मैं तेरा, अजब बुद्धि नहीं विषय विशेषा। हे अचल राम पर कृपा कीजो, निर्विघ्न में दृष्टि रखना हमेशा। हे सुमरूं प्रथम निज तुमको गणेशा, दूर करो नी मम सकल कलेसा। बोलो गजानंद भगवान की जय हो। अब आपके बीच सेन भगत की कथा, बहुत अच्छी कथा है। अब भारत की भूमि है, संत लिख दियो, फक्कड़ बणो तो साचा बणो, साचा दीजो उपदेश। फकीरां मत बिगाड़ो भरत मुनि को भारत देश। संत बड़ो सुंदर लिख दियो, फक्कड़ बणो, साचा बणो, साचा दीजो उपदेश, फकीरां मत बिगाड़जो ओ भरत मुनि को भारत देश। आ संसार भगवान की कृपा आपां ने मौको मिलियो। जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना मिलसी काम से, कुछ समय ऐसा निकालो सजना, प्रेम कर लो राम से। ओ ही दोहा रो होदो है। आ राम नाम की लूट है, प्राणी लूट सके तो लूट, अंत समय पिछतावसी जद प्राणी जाएगा छूट। राम नाम भज्यो नहीं, करियो ना हरि से हेत, अब पिछताया क्या हुए, बंदा चिड़िया चुग गई खेत, बंदा तू चेत सके तो चेत। अब भारत की भूमि है, अनेक संत हुया, अनेक भगत हुया, भगत बीच पलटे नहीं, जो जुग जाए अनंत, ऊंच नीच घर अवतार लेवे, लेकिन वो रहवे संत को संत। तो ये भारत के मांयने एक सेन जी एड़ा संत हुया, जका के भगवान घरे आया। क्यों आया? क्योंकि सेन जी की भक्ति देखी। तो ई कथा ने आपां ने ध्यान लगा सुणनी है। सेन भगत हुया ई भारत के मांयने मध्य प्रदेश बांधवगढ़ दामाखेड़ा करके गांव, नाई परिवार के मांयने सेन जी को जन्म हुयो। सेन जी को जन्म विक्रम संवत 1347, बैसाख बदी 12, तुला लगन, बण बेरू गोत्र के मांयने सेन जी को जन्म हुयो। सेन जी रो नाम चैनसुख, पिता को नाम श्रीचंद्र, माता को नाम गजला हो, गुरु को नाम रामानंद जी महाराज हो। सेन जी भगवान का बड़ा भजन करता। अरे आपां ने इच्छा है कि भगवान को भजन चोखी तरह करे जका भगवान है जको आधी रात का हाजिर हुया करे। तो सेन जी भगवान का एड़ा भजन करता। सेन जी पत्नी को नाम हो सुशीला। एक बार सेन जी राजा रे घरे सेन जी की ड्यूटी लाग्या करे, क्योंकि आजकल सिस्टम नी, पहले राजा को राज होतो। तो बांधवगढ़ दामाखेड़ा रे मांयने राजा वीर सिंह की सेन जी चाकरी को काम करता। दामाखेड़ा गांव रे मांयने राजा वीर सिंह के कोढ़ की बीमारी, कोढ़ की। सेन जी सुबह शाम राजा रे चाकरी रे मांयने जावता। अब देखो, एक दिन सेन जी सुबह का रचानी लेर राजा रे मेल रे मांयने रवाना हुया है। मन में विचार करियो कि हालां अब राजा के चाकरी करां। जद सेन जी रचानी ले, आपरो सामान ले और राजा के मेल के मांयने रवाना हुया, जाणा स्टार्ट हुया रे के सजना सेन जी रे घरे चार संत आयगा। अब देखो, सेन जी रे बड़ी टेंशन होगी, क्यों राजा के नौकरी में हालणो जरूरी है। बे धणियां का राजा है, बांके चाकरी रे मांयने हालणो भी जरूरी है। लेकिन आपां रे घरे कोई संत आया है, संत एक भगवान को रूप होया करे, किया करे नी, संत ने संत मिले जणा करे ज्ञान की बात, और मूर्ख ने मूर्ख मिले जणा के थप्पड़, नी माने तो चोखी लात, चाहे दिन वो चाहे रात, लेकिन मिले हाथों हाथ। आपां केवां हाथों हाथ, अंग्रेज केवता हैंड टू हैंड, क्योंकि बा म्हारी भाषा ही। अब देखो सेन जी मन में विचार करियो, आपां रे घरे संत आयोड़ा है, आपां ने राजा री चाकरी में भी जाणो जरूरी है, लेकिन सब पहली कोई संसार में है, वो है संत। अब देखो, सेन जी के घरे संत आवे रे कांई बातां बणे। सभी भाई अपने अपने ग्रुप में शेयर कर देणा। सैनी भगति करी संत पधार्या। ये उठ मिला रे दोनों नर नारी, ये चरण रे खोल चरणामत लीना। ये हिरदे में हेत हुया भारी, ये बिणजारी ज्यांरी ममता डोले। सा सोहे नाई, ए राख भरोसो राम जी को। ए राम रुज्यां रे करांला काई, ए बिणजारी ज्यारी ममता डोले राम। ए सैनी भगत घर संत पधार्या। ए ओठे मिल्या रे नोनूं नर नारी, सैनी भगत घर संत पधार्या। हरि रामा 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 रामा। अब देखो, सैन भगत घर संत पधार्या, उठ मिल्या दोनों नर और नारी। चरण खोल चरणामत लीना, जणा हिरदा में हेत हुया भारी। बिणजारी ज्यारी ममता डोले, समझ्या सा सोहे नाई। राखीजो भरोसो राम जी को, राम जी रूठ्या तो आपां करांला काई। ज्यों सैन जी के घरे संत आया, सैन जी संतां ने डंडोत करियो। महाराज बड़ी कृपा करी, आज म्हारे घरे आया हो। अब देखो, सैन जी आपआळी घरआळी ने कहने लागा, हे पत्नी, मने जाणो है राजा की चाकरी रे मांयने। और आपां रे घरे आयोड़ा है चार संत। भगवान का मोटा भाग हुवे जणा घरे संत पधारिया करे। अर हूँ राजा के चाकरी में नहीं जाऊं तो राजा थाने ठा ई सुबह घाणी में घाल पील देई। सैन जी आपआळी घरेली स्त्री पत्नी सुशीला ने कहवण लागा, केवे स्त्री। सैन जी आपआळी घरआळी ने कह्यो है, केवे सैन जी सुणो नी स्त्री, अरे रसोई बणाओ संतां ताई। ए केवे रे सैन जी सुणो म्हारी स्त्री, ए रसोई बणाओ संतां ताई। ए तुम कामण सेवा माई रेवो, ए मैं जाऊं राजा ताई। ए बिणजारी ज्यारी ममता डोले। ए केवे रे स्त्री सुणो म्हारा सैन जी, ए सेवा रे करांला दोनों नर नारी। ए राजा रे रूठे तो बाई राज राखसी। ए संत रूठ्या ठौड़ ई नाई, बिणजारी ज्यारी ममता डोले राम। बाप वाली घरआली ने केवणे लागा, केवे सेन जी सुणो म्हारी स्त्री, रसोई बणाओ संतां ताई, तुम कामण सेवा मांयने रहो, मैं जाऊंला राजा के पोरां ताई। मने राजा की चाकरी में जाणो पड़ी। बे धणियां का राजा, राजा जोगी अगन जळ ज्यांरी उल्टी रीत, डरत रहो परसराम जी, ए थोड़ीक पाळे प्रीत। सेन जी की घरआली ने सेन जी आ बात कही। सेन जी की घरआली पत्नी सुशीला बड़ी समझदार ही। कियो पतिदेव, हाची बात बताई दूं, महात्मा लिखियो, साच केता डरिए नहीं, झूठी गर्जा करिए नहीं, हळकी बात के हुंकारो लगाजे नहीं, दान देर लारो पिछताजे नहीं, राम सिंवरता संकिए नहीं। हाची बात म्हारी मानो जणा पतिदेव, मरणा हूं काई को डरणो, एक दिन जाणो नी तो ही है। हे पतिदेव, आया सो ही जावसी राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले, एक बंध्या जावे जंजीर, उग्या सो ही आथसी, फूले सो कुमळाय, चिड़िया देवळ गिर पड़े, जलमे जको ही मर जाय। हाची बात है के जन्म लियो जाने मरणो पड़सी, मौत नगारो सिर कूटे, लाख उपाय कितई करो लेकिन भजन बिना नहीं छूटे। जम राजा को आयो लरियो प्राण पलक में लूटे, हिचकी हाल हचीड़ो हाले जणा नाड़ियां तड़ातड़ टूटे। हाची बात पतिदेव मैं थाने कहूं, केवे स्त्री सुणो म्हारा सेन जी, सेवा करां दोनों नर और नारी, राजा रूठी तो राज राखसी, लेकिन संत रूठ्या तो आगे आपां ने ठोड़ा नहीं है। किती समझदार घरआली, क्योंकि सजना नर नारी का एक मता र बे बैकुंठां में पावे है सता। घर के मांयने दोनां को मतो एक होणो चाहिए। अब घरआली कीं केवे, घरआली कीं केवे, घरआलो कीं केवे ना, तो वो घर घणा दिन चल्या कोन करे। घर के मांयने पति और पत्नी को मतो एक होणो चाहिए। जणा महापुरुष लिखियो के नर नारी का एक मता जका बे बैकुंठां में पावे है सता। सेन जी के घरआली बड़ी समझदार ही, बड़ी पतिव्रता ही। बा केवणे लागी, राजा रूठे तो राज राखसी, पतिदेव संत रूठ्या ठोड़ा नहीं है। अतीक बात कही राजा साहब। सेन जी मन में विचार करियो, बात तो आपां री घरआली केवे जकी सही बात है। राजा रूठी तो ई गांव आपां ने बारे काढ़ दे, देश निकालो दे दे, लेकिन ए संत घरे आयोड़ा है, ए नाराज हुई गया ना, तो आगे भगवान के घरे आपां ने ठोड़ कोन मिले। आपां इयां करो, राजा रूठे तो रूठण दो, आपां तो आज राजा की सेवा कोन करां, आज आपां संतां की सेवा करां। अब देखो, सेन जी और सेन जी घरआली देखो संतां री सेवा रे मांयने लाग्या है। और देखो, अठीने बे राजा का हलकारां मन में विचार करियो के सेन जी रोजीना आ जावे, आज सेन जी आया क्यों कोनी? काले सेन जी ने राजा है जको घाणी रे मांयने घाल पील दे। क्यों राजा के कोढ़ की बीमारी है, सेन जी आर मालिश करे जणा राजा ने कीं आराम आया करे। आज सेन जी महल के मांयने आया कोनी, काले सेन जी की मौत पक्की है। क्योंकि सजना जगत और भगत के बैर हुया करे। राजा साहब थोड़ा सेन जी हूं प्रेम ज्यादा राखता ना, जणा बे हलकारां बड़ा रीसिया बळता सेन जी पर। अब देखो, अठीने भगवान को आसन थरायो, लक्ष्मी जी कियो यो काई? भगवान विष्णु कियो, ए लक्ष्मी, म्हारो भगत एक नाई परिवार के मांयने, नांव है सेन जी। म्हारी एड़ी भक्ति करी, आज घरे संत आयगा। राजा के बारे चाकरी रे मांयने ड्यूटी लाग्योड़ी, आज सेन जी राजा रे गया नहीं, राजा रे नहीं गया तो राजा सुबह सेन जी ने घाणी रे मांयने घाल पील दे। बे सेन जी तो संतां री सेवा में लाग्योड़ा है। लक्ष्मी जी केवणे लागा। अब देखो, भगवान विष्णु लक्ष्मी ने कह्यो, ए लक्ष्मी, म्हारो भगत है सेन जी, आज हूँ सेन जी को रूप बणा राजा री मालिश करण मने जाणो पड़ी। जे हूँ नहीं गयो ना, तो सुबह सेन जी ने राजा घाणी रे मांयने घाल पील दे। बे धणियां का राजा है, राजा जोगी अग्नि जल से प्रीत लगाना ना चाहिए, सूता शेर जंगल का राजा उसे भी जगाना ना चाहिए। देखो भक्ति के बस में है भगवान कोई नर। देखो भक्ति करके सेन जी एड़ी भक्ति करी, भगवान देखो खुद सेन जी को रूप बणा और देखो राजा के मेल रे मांयने जावे और कांई बातां। आधी रात रामा और कोई तड़को। भगवान देखो केड़ो रूप बणायो, पेर अंगरखी पागड़ी, खाक रचानी गाल। सेन जी को रूप बणा कर अब दौड़ पड़्यो गोपाल। पेर अंगरखी पागड़ी जो खाक रचानी गाल, सेन जी को रूप बणार अब देखो दौड़ पड़्यो गोपाल। भगवान विष्णु खुद सेन भगत को रूप बणाए, खाक में रचानी गाल, और देखो सेन जी को रूप बणा राजा रे मेल के मांयने जावे। अठीने सेन जी तो आपरी संतां की सेवा में लाग्योड़ा है। सेन जी ने कांई ठा ओ म्हारी भगवान बेल आयगा राजा रे। और देखो भगवान खुद सेन जी को रूप बणा राजा रे कने जावे। राजा पूछे, सेन जी थोड़ा मोड़ा घणा आया? के तो जागे रोगी रे, के जागे भोगी, के जागे कोई चोर, के कोई जागे भगत राम जी रा, ज्यारे लगी राम सूं डोर। के जागे रोगी ने के जागे भोगी, के कोई जागे चोर, के कोई जागे भगत राम जी रा, ज्यारे लगी है राम सूं डोर। ओ राम रस मीठो मीठो, इन पिए कोई संत सुजाण। ए आधी रे रात रामा पोर कोई तड़को जी। ए सेन रे रूप हरि दे धार्यो। ए राजा रे हाथ लग्या प्रभु कई। ए कंचन काया हुई सारी, बिण धारी ज्यारी ममता डोले। ए समय जाने सांसो है नाई, सेन भगत घर संत पधारे। ए बिण धारी ज्यारी ममता डोलई। ए समय जाने सांसो है नाई, राखे भरोसो मोटे रे धणी कोई। हे राम रुक्यां रे कराला काई, बिण धारी ज्यारी ममता डोलई। अब देखो भगवान एड़ी कृपा करी, वाह रे वाह सांवरिया सेठ। राम जी की माया रो पायो कोनी पार, वेद कोनी जाण्यो रे दयालु दीनानाथ। राम जी री माया रो कोई पार ही नी पायो। भगवान भगत सेन जी को रूप बणा और राजा रे महल के मांयने आया। राजा रे कोढ़ की बीमारी, राजा के पूरे हरीर के मांयने रसी पड़े है। राजा के बड़ी दुख और पीड़ा हो रही है। भगवान संत को रूप बणा, सेन जी को रूप बणा आया। राजा कियो, सेन जी मोड़ा घणा आया, आज मालिश, आज पूरो हरीर ही म्हारो दर्द करे। भगवान सेन जी को रूप बणायोड़ो, भगवान कियो, हे राजा साहब, थोड़ो मोड़ो तो म्हारे हो गयो है। कियो, कोई बात नहीं सेन जी, थोड़ी मालिश कर दो, जको म्हारे काई है, आ दुख पाछे जकी मिट जावे। अब देखो, राजा के पूरे हरीर के मांयने रसी पड़े, राजा के पूरे हरीर के मांयने कोढ़ हुयोड़ी, और भगवान देखो, राजा के हाथ लगायो है, हाथ लगाते ही राजा के एड़ो आराम आयो के कोढ़ ओढ़ हगळी साफ मिट गई। अब सजना काई बताऊं, भगवान को हाथ लग्या पछे सजना रेवे ही काई है। आधी रात पोर को तड़को, सेन रूप हरि दे धारियो। हरि का हाथ लग्या राजा के जणा कंचन काया राजा की होगी सारी। राजा के कोढ़ की बीमारी हुयोड़ी के तो भगवान को हाथ लाग्यो और राजा री बा कोढ़ की बीमारी एकदम तैयार हुई। अरे राजा ने कई सालां की नींद ही, राजा ने एकदम चोखी तरह नींद आयगी। राजा ने चोखी तरह नींद आई। भगवान तो देखो हाथ फेर परार पाछा क्षीर सागर गया। क्षीर नाम संस्कृत ने दूध में किया करे। भगवान वैकुंठ विष्णु को आसन, लक्ष्मी जी कियो काई हुयो? भगवान विष्णु कियो होणे काई है, राजा रे कोढ़ की बीमारी जार एकदम तैयार कर दिया। अब देखो भगवान विष्णु लक्ष्मी ने कहने लागा, ए लक्ष्मी, म्हारो भगत देन आज सेन भगत की बेल गयो मैं। अठीने राजा ने चोखी तरह निर्भय आयगी। हवा घंटो दिन चढ़गो, तावड़ो आयगो, पण राजा उठ्या कोनी मेल के मांयनूं आपरे कमरे रे मांयनूं। अठीने बे सैनिक मन में विचार कियो रे, ए राजा 4 बजे हमेशा उठता, बोबाळा करता, म्हारे हरीर दुखे, म्हारे शरीर दुखे। लेकिन आज राजा हवा घंटो दिन चढ़गो तो ही राजा उठ्या कोनी। ईरो मतलब राजा को आज ढोलिये रे मांयने हास निकळ गो है माचे माथे ही। क्यों, राजा के कोढ़ की बीमारी ही लागे। आज राजा जी का पैंकड़ बोलगा है, आपां इता हारा नौकर हां, फटाफट आज हमाळो लो। नहीं लोग बातां करी, इता इता नौकर हां, राजा को हास जो माचे माथे निकलियो है। लोग बातां बणाई, फटाफट हालो। तो हलकारा बे कहने लागा, हरि हरि करता रामा बोल्या हलकारा। ए हरि हरि करे रामा बोले हलकारा जी, ओ जी। ए अज राजा उठिया नाई, बेगा रे चालो बिलम मती लाओ। ए दिन चढ़े कोई कारण काई, बिणदारी जारी ममता डोलई। ए समझन सांसो हे नाई, राख भरोसो भायां मोटे रे धणी कोई। ए राम रुजा रे करां काई, सेन भगत। संत पधारे। बोलो सेन जी महाराज की। हर हर करता बोले हलकारा, अजे राजा उठिया नाई, बेगा चाओ बिलम मत लाओ, दिन चढ़गो होगो कारण काई? कारण काई है राजा, दिन कीकर चढ़ियो? अब देखो हलकारा बात करण लागा महाराज, बेगा हालो जा राजा साहब ने देखो तो खरी, राजा साहब गया परा तो नहीं है। जद हलकारा दौड़्या दौड़्या गया तो आगे चौकीतरे राजा साहब निर्भय नींद लेवे, खर्राटा भरे। राजा के कई साल की नींद आई। राजा साहब चौकीतरे देखो हूता है। हलकारा मन में विचार करियो, ए राजा साहब रोजीना तो आंक हरीर में रस ही पड़े, आज हरीर ही एकदम तकड़ो है, नींद भी चौकीतरे ले रिया है, इरो कारण काई है? हलकारा जार रजोई उघाड़ी तो राजा थोड़ो माथे टीलो लाग्यो, राजा जजक उठ्या। राजा उठते ही आपके हरीर कानी देखियो, हरीर के माथे कोढ ओढ एकदम स्याप हुयोड़ी। राजा ने ठा पड़ियो रे राजे सेन जी आपारे कने आया। अब देखो राजा हलकारा ने कहने लागा के वे हलकार, के वे राजा सुणो हलकारा, अरे रात भारी ही किणरी, अरे उण भगत ने बेगो बुलावो, मैं सोचूं देऊं काई, बिणजारी ज्यारी ममता डोले। राजा कियो रे सुणो हलकारा, राते भारी किरी? हलकारा मन में विचार करियो, राते भारी सेन जी की ही। सेन जी रात राजा के चाकरी में आया कोनी, राजा साहब ने रीस बड़ी तकड़ी आयोड़ी है। अर अब सेन जी ने जको पक्की कोई फांसी को हुक्म दे या घाणी के मांयने घाल पी ली। सैनिकां ने राजा कह्यो, राते सेन जी की बारी ही ना, आप इयां करो, म्हारे कने सेन जी ने बुलार लेर आओ, मैं सेन जी ने इनाम देणी चाहूं, इनाम। हलकारा मन में विचार करियो के राते सेन जी आया कोनी, लेकिन हलकारा और राजा ने काई ठा हो के राते तो बे भगवान हा आया जका। जदे हलकारा दौड़िया दौड़िया गया सेन जी के घरे, जार सेन जी ने कहने लागा, हे सेन जी, थाने राजा साहब याद करिया है। सेन जी आप आली घराली ने कियो, देख ले, हूँ थाने कियो नी, हूँ राजा की चाकरी में नहीं जाऊं, राजा दिनूं के म्हारे फांसी को हुक्म जारी करी या घाणी में घाल पी ली पक्का। ए सैनिक मने बुलावण वास्ते आयगा। अब देखो, सेन जी मन में विचार करियो, आज आपां रात ने राजा की चाकरी में गया कोनी, ए हलकारा बुला ने आया है, इरो मतलब राजा आज आपां ने खत्म कर दे। सेन जी आपरे घरे संत आयोड़ा, बाने संतां ने कहने लागा, हे संतां, केवे सेन जी सुणो म्हारा संतां। देखो काई केवे। केवे रे सेन जी सुणो म्हारा संतां। हे मैं जाऊं राजा ताई। ए राजा रे रूठे तो बाया राज रे राखसी। ए संत रूठ्या थोड़ा ई नाई। ए जीवता रिया तो आपां पाछा रे मिलांला। ए जीवता रिया तो आपां पाछा रे मिलांला, ए नहीं तो मिलांला सरगा माई। बिणजारी ज्यारी ममता डोले, ए समझ्या ने सांसो ए नाई। राख भरोसो भाई राम जी को, ए राम रूठ्या रे करांला काई। बिणजारी ज्यारी ममता डोले। अब देखो, सेन जी आपरे घर आयोड़ा संतां ने कहने लागा, हे संतां, केवे सेन जी, सुणो म्हारा संतां, मैं जाऊं राजा के मेलां माई, जीवता रिया तो पाछा आई मिलांला, नहीं तो मिलां आगे सरगा रे मायने। हाची बात बताऊं संतां, काले थे म्हारे घरे आया, हूँ राजा के मेल के मायने राजा की मालिश करने वास्ते जावे हो। म्हारे राजा रे कोढ़ की बीमारी है, रोजीना मने जाणो पड़े। लेकिन आज काले थे आया, जरा मैं मन में विचार करया, सेवा रोजीना राजा री घणी करां, आज संतां री सेवा कर लां। अब राजा रूठी तो रूठ जाई, के तो घाणी में घाल पील दे, के फांसी रो हुक्म कर दे, के जको अठूं गांव निकालो दे दे, देश निकालो दे दे। इतो विचार कर संतां, मैं आपकी सेवा रे मायने लाग्या हां। हाची बात बताऊं, अब राजा रो हुक्म आयो है, मने मेल रे मायने बुलाया है, के तो राजा मने घाणी में घाल पीली या राजा मने फांसी चाढ़ी। सेन जी ने काई ठा ओ आपां रो रूप बणार भगवान आ राजा के कोढ़ झाड़ दी, लेकिन बा लीला भगवान की एक अलग ही लीला ही। जदे संत केवने लागा, सेन जी इतो होच मत करो। केवे संत, सुणो म्हारा सेन जी, थे रावो राजा रे मेलां माई, के तो राजा भली विचारे, नहीं तो आ म्हारी देह थां ताई। के तो राजा भली विचार दे, थाने छोड़ दे, अर यदि थाने फांसी को हुक्म करे, अर घाणी रे मायने घालण को हुक्म करे, बी टेम थे मने याद कर लीजो, मैं घाणी रे मायने पीलां, मैं फांसी चढ़ां, क्योंकि थे म्हारी सेवा रे मायने रुक्या हो। आ गलती थारी नहीं है, आ गलती एक म्हारी है। वाह रे वाह सांवरिया सेठ, प्रभु थारी माया ने कोई पार नहीं पायो है। अब देखो सेन जी आपके घरूं सैनिकां रे साथे राजा रे मेल रे मायने जावे। राजा जाते ही बड़ा खुश और एकदम हरी पळपळाट करे। सेन जी मन में विचार करियो रे, आपां रोजीना आवां जणा राजा के हरीर के माथे रस्सी पड़िया करे, लेकिन आज राजा को हरीर पळपळाट क्यों पड़े? सेन जी देखो राजा के हामी जाते ही कहने लागा, हे राजा। और सेन जी देखो काई केवे रे, काई बातां बणे है। केवे रे सेन जी सुणो म्हारा राजा, कियां रे बुलायो कारण काई। ए सेवा रे चाकरी बेगी रे भोळावो, संत तड़पे म्हारे घरे माई। सेन भगत घरे संत पधार्या, उठे मिल्या रे दोनूं नर नारी। हिरदा में हेत हुया भारी। मिणदारी ज्यारी ममता डोले, समझां सांसो है नाई। राख भरोसो राम जी को, राम रुच्या रे करां काई। ए केवे रे राजा, सुणो मारा सेन जी, हुकम करो थे मां ताई। ए राज रे पाट रे थाने दीना, दाल बाटियो मां ताई। बिणजारी ज्यारी ममता डोले, समझां सांसो है नाई। राख भरोसो राम जी को भाई, राम रुच्या रे करां काई। हरे रामा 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 रामा। अब देखो, सेन जी जार आप राजा ने कह्यो, हे राजा, केवे सेन जी, सुणो मारा राजा, किया बुलायो, कारण काई? सेवा चाकरी बेगी भळाओ, संत कळपे मारे घर माई, मारे घरे संत आयोड़ा है, बांरी मने सेवा करणी है, थारो काई काम है, बेगो भळाओ, मने घाणी रे मांयने घाल पीलो के मने फांसी देवो, पहली तो आ बताओ। राजा हाथ जोड़्या सेन जी मूंडा के। सेन जी बड़ा अचंभे में पड़ गया के राजा साहब मारे मूंडा के हाथ क्यों जोड़े? अब देखो, सेन जी के हामी राजा लंबा लंबा हाथ जोड़्या है। सेन जी, धन्यवाद आपरा माता और पिता ने धन्यवाद सेन जी। थारे कारणों मारे कोढ़ झड़गी। रात थे हाथ लगायो मारे, रात थे हाथ लगाते मारे कोढ़ की बीमारी एकदम रड़ी रेट होगी है। बी टेम रे मांयने सेन जी कियो, राजा साहब काई बात करो, मैं रात थारे महल रे मांयने आयो ही कोनी। राजा कियो, सेन जी झूठ मत बोलो, रात थे मारे महल में आया और मारे हाथ लगायो, हाथ लगाते ही मारे एकदम कोढ़ की बीमारी रड़ी रेट होगी। सेन जी हाथ जोड़्या, राजा साहब, मैं थारे रात महल के मांयने आयो ही कोनी। मैं तो रात मारे घरे हो, मारे घरे चार संत आयगा, जणा मन में विचार करियो के संतां री सेवा करां, आज राजा के घरे हालां कोनी। रात मैं थारे महल में आयो ही कोनी। राजा कियो, सेन जी, हाची बात बताऊं, थे राते मारे महल के मांयने आया, हूँ थाऊं बात करी, मैं कियो, सेन जी मोड़ा घणा आया, जणा थे कह्यो के मोड़ो तो हुगो। अठीने सेन जी हाथ जोड़्या, नहीं राजा साहब, मैं थारे महल में आयो ही कोनी। राजा अचंभे में पड़गा के रात महल में आया, सेन जी के मैं आयो कोनी। राजा साहब कियो, जणा सेन जी बे हा कुण है? सेन जी ने विश्वास हुगो के ओहो, राते आपां संतां री सेवा में लाग्या, आपां चोखी तरह भगवान का भजन करां। राजा है बड़ा रीसवान हा, आपां की भेल राते भगवान आया है। क्योंकि संसार के मांयने एड़ो कोई आदमी कोनी जको कोढ़ मिटा सके। आ कोढ़ की बीमारी मिटाण वालो एक सांवरो गिरधारी है। वो सांवरो कीड़ी ने कण राम जी पूरवे, हाथी मण भर खाई, अनड़ पक्षी आकाशा उड़े, बीने भी राम जी चुगाई। राम जी का राख भरोसा भाई, जे तू राखे राम भरोसो, घर में कमी न रेवे काई। बी टेम रे मांयने राजा कह्यो, सेन जी, जणा रात आया जका कुण हा? सेन जी कियो, हे राजा, कोढ़ मिटावण आळो एक ही, वो सांवरो गिरधारी। भगवान आया राते है। आप हालो म्हारे घरे, पूछ लो भले, मैं रात म्हारे घर पर हो। राजा साहब हाथ जोड़्या, सेन जी धन्यवाद है, थारी वजह मैं भगवान का दर्शन कर लिया। भगवान की बात तो भगवान की बाद में है, हगळा ऊं पहली म्हारे कोढ़ की बीमारी एकदम रड़ी रेट होगी। सेन जी महाराज राजा ने कह्यो, राजा बे भगवान आ। राजा हाथ जोड़ लिया, सेन जी थारी वजह ऊं मैं भगवान का दर्शन कर लिया। अब देखो, राजा कह्यो के वे राजा सुणो म्हारा सेन जी, हुक्म करो थे माताई। राजपाट सेन जी मैं थाने दीना, खाली दाल बाटियो माताई। ओ राज है, ओ पाट है, हगळो मैं सेन जी थाने अर्पण करूं, क्योंकि थारी बजह ऊं म्हारी कोढ़ झड़गी, मने भगवान का दर्शन होगा। हे सेन जी, मैं आपने हाथ जोड़ निवेदन करूं, ओ राजपाट हगळो थारो ही है। सेन जी कियो, नहीं राजा, मैं एक संत हूं, एक भगवान को भगत, म्हारे ई राजपाट ऊं करणो काई है? नहीं राजा, झूठी बात नहीं है। अब देखो, सेन जी कहने लगा, हे राजा, मने कोई राज की जरूरत है, न कोई पाट की जरूरत है, मने एक भगवान के नाम की जरूरत है, वो मैं लेऊं तो रहूं। बी टेम राजा कहने लागा, वाह रे वाह सेन जी महाराज, धन्यवाद आपरे माता और पिता ने, धन्यवाद सेन समाज के अंदर जिन्हें ऐसा भगत हुआ आपके अंदर है। अब देखो, राजा सेन जी ने कहने लागा, हे सेन जी, मैं आपको एक बात बोलूं के मैं दर्शन करना चाहूं मैं भगवान का। तो बी टेम रे मांयने राजा सेन जी ने कहने लागा, केवे रे राजा सुणो म्हारा सेन जी, हे मैं मांगूं सो है नाही, मैं तो रे मांगूं अटल अविनाशी। हे मैं तो रे मांगूं अटल अविनाशी। हे थे म्हाने देवो काई, हे मिण जारी जारी ममता डोलई। हे समझा रे सांसो है नाही, राख भरोसो राम जी कोई। हे राम रुजार करना काई, मिण जारी जारी ममता डोलई। राजा साहब कहने लागा, केवे राजा सुणो सेन जी, मैं मांगू सो है नाही। सेन जी कहने लागा, हे राजा, थे मने राजपाट मती दो, मैं थाकनूं एक चीज मांगूं, थारी कोढ़ झाड़ गियो जके का दर्शन मैं करणी चाहूं। राजा रे आंख्या में आंसू आयगा सेन जी। वो संवरो आयो ही आयो, अरे नरसी भगत की बेली, अरे नानी रे भरियो देखो मायरो, संवरा आया आया नामदेव की बेली। अरे राधा छपरो छावियो, संवरो आयो आयो, अरे धना भगत की बेली, अरे तुम्बा में हीरा निपजाविया। सेन जी कियो, राजा, केवे सेन जी, सुणो मारा राजा, मैं मांगू जको तो थांकन है ही कानी। मैं मांगू अटल अविनाशी, बो थे माने देवो काई? मैं चीज थांकनूं मांगू, थारी कोढ़ झाड़ गियो जके का दर्शन मैं करणी चाहूं। राजा कियो, सेन जी, थे एड़ा भगवान का भगत, थाने दर्शन हुया कोनी। और देखो, मैं कदे राम जी रो नाम लियो कोनी, लेकिन थारी वजह मने भगवान का दर्शन हो गया है। राजा कियो, धन्यवाद है सेन जी आपरी भक्ति ने। दर्शन करावण वाला तो थे हो मने, अब हूं थाने काई दर्शन करा सकूं सेन जी? राजा हाथ जोड़ लिया, वो दर्शन माऊं नहीं हुए। बी टेम रे मईने राजा सेन जी रो हाथ पकड़ माथे माथे रखियो, हे राजा, ओ हाथ मारो माथे पर क्यों रखियो? राजा कहने लागा, सेन जी, ओ हाथ थारो माथे माथे ई वास्ते रखियो के थे मारा गुरु बणो। देखो, सेन जी महाराज बे राजा है जका चेला बणे है और काई बातां। ले नारेळ चरणां में रे धरियो, ले नारेळ चरणां में धरियो, हाथ रख्यो देखो सिर ताई। केवे रे सेन जी भव जन तारण, जुगां रे जुगां रो सांचो साई। सेन भगत घर संत पधार्या, कूट मिल्या रे दोनों नर नारी। हे राम जनां ने राम पुरवे, वेद पुराण में गाई रे। हे सेन भगत की महिमा गाई, सुणे सुणे ध्यान लगाई रे। हे गावे रे बजावे, सुणे रे प्रेम से, सदा रे सरग में जाई रे। सेन भगत घर संत पधार्या, कूट मिल्या रे दोनों नर नारी। हे राख भरोसो भाया राम जी को, राम रुझान करां। राजा ले चारे नारेळ, राजा चरणां में धरियो, हाथ धरो म्हारे सिर ताई, केवे राजा भवजन तारण जुगां जुगां रो है साचो साईं। राम जनां ने राम पूरवे वेद पुराणां में गाई, सेन भगत की कथा गाई, सुण सुण ध्यान लगाई, गावे बजावे सुणे सांभळे सदा सरग में जाई। ऐसी सेन जी की भक्ति देख भगवान खुद सेन जी को रूप धार राजा रे कोढ़ की बीमारी झाड़ दी और राजा का सेन जी रे पगां में जार पड़िया, राजा थे मने थारो चेलो बणाई दो। देखो राजा होते हुए भी, लेकिन सेन जी की एड़ी भक्ति ही, राजा कियो रे वाह रे वाह सेना, धन्यवाद थारी भक्ति ने, धन्यवाद सेन समाज ने, थारे जेड़ो भगत हुयो। वे सेन भगत भारत के मांयने मध्य प्रदेश राज्य बांधवगढ़ जिला दामाखेड़ा गांव के अंदर विक्रम संवत 1347 को सेन जी महाराज को जन्म हुयो। नाम सेनसुख, पिता श्रीचंद्र, माता गजला, पत्नी सुशीला। गुरु रामानंद जी महाराज को सेन जी के शब्द लाग्यो और शब्दां मार्या मर गया, शब्द छोड़ायो राज, शब्द की पहचान करी जकां का सरिया काज। ओ शब्द राम के लाग लखन के लाग्यो, लाग्यो सीता माई। ओ एक शब्द हनुमान जी के लाग्यो जणा कूदगा पाणी के माई। ओ शब्द रंका लाग्यो, बंका लाग्यो, लाग्यो सदन कसाई, सो पढ़ावत गणिका के लाग्यो, लाग्यो मारवाड़ की मीरा बाई। ये सेन जी महाराज की कथा थी।